यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं धं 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 दीर्घकायं विकृतनखमुखचोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घग गग घटितं घर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृकधृकहटितं ज्वालितं कामदाहम् तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 लम्बदन्तं लललललितं दीर्घचिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णस्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं